गोवा और मिजोरम के बाद देश के तीसरा पूर्ण साक्षर राज्य बन गईल बा अब त्रिपुरा। 23 जून 2025 के त्रिपुरा के मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह जी के द्वारा ई त्रिपुरा के राजधानी अगरतला में एकर घोषणा कइल गई। कौनो भी राज्य पूर्ण साक्षर तब कहल जाला जब ओ राज्य के साक्षरता 95% से ज्यादा हो जाला। एकर मतलब ओ राज्य में हर 100 गो में 95 से ज्यादा लोग लिख पढ़ आ बोल सकताने बढ़िया से, और छोटा मोटा जोड़ वगैरह भी घटाव कर सकताने। ई भारत खातिर एगो बहुत ही अच्छा न्यूज आइल बाटे 23 जून के। और अगर त्रिपुरा के बारे में बात कइल जाओ तो जौन उत्तर पूर्व के राज्य बा असम के आसपास के, ओकरे पास में सटल एगो छोटा सा राज्य है त्रिपुरा, जौन की एगो पहले विरासत रहे और 1949 में भारतीय संघ के हिस्सा हो गई। त्रिपुरा के जौन आबादी बा 2011 के डाटा के अनुसार लगभग 36,74,000 रहे, लेकिन अनुमान जतावल जा रहल बा कि 2025 में लगभग 42,80,000 हो गईल बा। त्रिपुरा के जौन क्षेत्रफल बा 10,492 वर्ग किलोमीटर के आसपास बा। आ त्रिपुरा जौन बानू बांग्लादेश के साथे अपन सीमा साझा करेला, माने अंतर्राष्ट्रीय सीमा बा ओइजा लगभग 856 किलोमीटर के।